प्रवीण कुमार ऐ, असीं राजस्थान दे रैह्न आह्ले आं। साढ़े पापा पिछले 30-35 साल तो इत्थै कम्म करै करदे ऐ ते साढ़े कन्नै 17 तरीक लगभग 11:30 बजे साढ़ी कुड़ी जो ऐ घरों मिसिंग होई। ठीक ऐ, असीं ओह्दा केह् कीता, असीं ओह्दा पता कीता, असीं किसे दी हैल्प लैने दी लोड़ कीती, क्योंकि साढ़ी इत्थै कोई बाकफी ते है निं इन्नी ज़्यादा। ठीक ऐ, ते थाने थूने च असीं कदें गे निं। असीं सर हुंदे कन्नै थोह्ड़ा जेहा डिस्कस करियै, असीं उं'दी हैल्प लेइयै असीं इत्थै आफिस पुज्जे, अपने कठुआ एसपी आफिस। साह्ब हुंदे कोल बैठे, इं'दे कोला सानूं अच्छी राय मिली ते इ'नें सानूं बोलेआ कि तुसीं नगरी जाइयै उत्थै ताईं तुसीं अपनी जेह्ड़ी ऐ गल्ल उत्थै थाने च रिपोर्ट करो, थुआढ़ी कुड़ी मिसिंग ऐ। ठीक ऐ, उत्थै फिर साढ़े कन्नै एक्चुअली इत्थै ऑन स्पॉट इत्थै इक मैडम बी आए दे हे, एडिशनल डीएसपी मैम जेह्ड़े लेडीज़ मैम न, ते उ'नें बोलेआ कि असीं थुआढ़े कन्नै चलने, ते ओह् साढ़े कन्नै गे ते फिर उ'नें ने उत्थै थाने च जाइयै, मतलब नगरी थाना, नगरी थाने साढ़े कन्नै गे ते उ'नें ने मतलब कि उत्थै जाइयै जेल्लै पुज्जे ते उ'नें ने मुंशी कन्नै साढ़ी गल्लबात जेल्लै होई ते मुंशी पैह्लें सानूं उत्थै बोलदा कि असीं अपनी गल्ल सनाई उ'नेंगी, भला इस तरह, इस तरह साढ़ी कुड़ी मिसिंग होई ऐ। ते उ'नें ने केह् कीता कि ओह् सानूं बोलदे कि इ'नेंगी सारा पता ऐ, मतलब कि कुड़ी दौड़ी ऐ, कि'दे कन्नै मिसिंग होई ऐ, कि'दे दौड़ी ऐ, नेईं दौड़ी ऐ, उ'नेंगी भला सानूं सारा पता ऐ। सानूं कोई पता निं ऐ, क्योंकि जे सानूं पता होंदा ते असीं थाने किसे बी हाल च निं जाना ही। उत्थै होइयै डीएसपी मैम उ'नेंगी लेइयै साढ़े भट्ठे पर आई गे, माही चक्क मोड़, असीं दविंदर शर्मा दे भट्ठे पर, असीं भट्ठे पर कम्म करने होन्ने। उत्थों फिर केह् कीता उ'नें ने, सानूं किसे शक्क होएआ ते जिस बंदे पर शक्क होएआ उस बंदे गी चुक्कन केह् कीता, ओह् बंदा सांबे गेदा ही, उसी पुलिस दी गड्डी गेई ते उसी सांबे जाइयै उ'नें ने पकड़ेआ ते उत्थों लेआइयै उस बंदे ने अपने मूंह कन्नै कबूल कीता कि कुड़ी ते मुंडे कन्नै मेरी 17 तरीक सवेरे 8 बजे गल्ल होई ही। फिर ओह्दे बाद च उसी लेइयै असीं इत्थै आइयै, थाने च आइयै ते उसी रक्खेआ उत्थै। उसी बंदे गी 17 तरीक अरेस्ट कीता ते 17 तरीक उस रातीं उसी छड्डी ओड़ेआ। ओह् बंदा सानूं सिद्धा भट्ठे पर आइयै सानूं उस बंदे ने धमकी दित्ती, बोलदा, "थुआनूं नतीजा भुगतने पैना ऐ, पुलिस दी जिम्मेवारी बनदी ऐ कि तुसीं अगर बंदे गी छड्डेआ ते ओह् सानूं धमकी देआ करदा ऐ।" असीं मार्निंग अगले दिन सवेरे असीं फिर दोबारा, अगले दोबारा दे असीं 18 तरीक असीं मार्निंग थाने दे बिच गे। सानूं दिखदे ही जेह्ड़ा उत्थै मुंशी ही, ओह् बोलदा कि आ गे एडिशनल डीएसपी मैम दे चमचे आई गे। भला असीं क्या मैडम दे चमचे आं? असीं, मैडम ने साढ़ी हैल्प कीती, उ'नें ने मैडम गी बी इंसल्ट कीता। हां सर, उत्थै जेह्ड़े, जि'नेंगी दो स्टार लग्गे दे हे, ओह् बी उत्थै मौके पर मौजूद हे उं'दे कन्नै, बट साढ़ी बाद च गल्ल होई, पैह्लें मुंशी कन्नै साढ़ी गल्ल होई। असीं जिसलै मुंशी कोल, पैह्लें मुंशी ने एह् बोलेआ कि चमचे आ गे, ओह्दे बाद च जिसलै सारी फैमिली, असीं मम्मी, पापा, मेरी सिस्टर, सारे जिसलै असीं अंदर थाने मुंशी कन्नै जिसलै फाइल बगैरा रिकार्ड चाढ़दे उत्थै गे ते मुंशी ने बोलेआ, "निकलो भैन चोद बाहर।" मतलब गाली कड्ढी मुंशी ने सानूं कि "निकलो भैन चोद बाहर, निकलो इत्थों, कल्ला रैह् इत्थै ते तूं गल्ल सना जो बी ऐ।" में उं'दे कन्नै गल्ल कीती, में सनाया सानूं रातीं धमकी दित्ती। ओह् बंदा सर मिगी बोलदा, भट्ठे पर जाइयै धमकी दित्ती उ'नें, बोलदा, "में पुलिस गी पैसे दित्ते ऐ ते पुलिस ने मिगी छड्डी ओड़ेआ ऐ, पुलिस ने मेरा कुछ निं बिगाड़ेआ।" ठीक ऐ, हून असीं चाह्न्ने आं कि साढ़ी जेह्ड़ी बेटी ऐ, साढ़ी जेह्ड़ी कुड़ी ऐ, ओह् बापस आए। पर जेह्ड़ा पुलिस ने साढ़े कन्नै व्यवहार कीता ऐ ना, ओह् बड़ा गलत ऐ। सानूं गालां कड्ढियां। मिगी दो स्टार लग्गे दे हे। मेरी सिस्टर कन्नै जिसलै उ'नां दी गल्ल होई ते में उ'नेंगी बोलेआ कि हो सकदा कुड़ी पर दबाव ऐ। उ'नां ने बोलेआ, "बहन चोद, तेरे को ज़्यादा पता है।" गाली कड्ढी मिगी, सर, असीं कोई मुजरिम आं? ते लगदा कि पुलिस ने एह् लिहाज जां ढिल्ला रवैया? ठीक सर, ढिल्ला रवैया, क्योंकि बंदे ने सानूं बोलेआ कि पुलिस ने, कि में पैसे दित्ता ऐ, ते पुलिस ने सर पैसे खाद्धे होने, तां ही उत्थै सरदार इक, ओह् मिगी मारन आस्तै बी पेआ। उ'नें मेरे उप्पर, मतलब, उत्थै बंदा बोलदा कि "नेईं, नेईं, इसी हत्थ नेईं लगाना।" ते में उत्थों सर फिर नराज होई आया कि में पुलिस कन्नै सैह्मत नेईं आं जो पुलिस कम्म करै करदी ऐ। असीं चाह्न्ने कि साढ़ी कुड़ी उत्थों बापस आनी चाहिदी ऐ ते पुलिस दा जेह्ड़ा रवैया बिल्कुल बी ठीक निं ऐ, उं'दे खिलाफ कार्रवाई होनी चाहिदी जेह्ड़े पुलिस दे बंदे। अज्ज असीं सर उं'दे कन्नै मिले आं ते इ'नां ने सानूं एडवाइस दित्ती, लेकिन असीं पुलिस उत्थै जाइयै, उत्थै सर साढ़ी कोई सुनवाई निं ऐ, उत्थै साढ़ी कोई सुनवाई निं होई करदी ऐ। तां ही ते असीं इत्थै आए ते मीडिया दे जरिए असीं चाह्न्ने आं कि गल्ल जेह्ड़ी पता लग्गे ते एह् होना चाहिदा बिल्कुल। क्या नाम है, क्या? नाम मेरा विद्या देवी हैगा। जी, क्या हुआ? क्या हुआ, ओह् कुड़ी चले गई तो ओह्दे बारे च हून असीं हून सद्दना चांह्दे गे, मतलब कुड़ी लेआ देओ साढ़ी तो। थाने गए तुस? हां, थाने बी गे असीं, उत्थै थाने गे, उत्थै मारन पे गे ओह् थाने आह्ले तो, हत्थ बड़े धक्के मारे। एह् नगरी। क्या आखदे ओ? ओह् आखदे असीं बी, इस तरह ही बोलेआ उ'नां ने, "असें भीड़ लाई, तुसीं इत्थूं बाहर निकलो।" केह् चांह्दे ओ तुस, जल्दी? असीं, कुड़ी साढ़ी आनी चाहिदी बस जल्दी, होर कुछ निं चांह्दे असीं तो। दादा जी, केह् मसला होए दा? मसला जी, साढ़ी कुड़ी चली गेई, हून कुड़ी साढ़ी आनी चाहिदी घर जी। ओह् पुलिस जाने दाड़ा साड़ा मारदी सानूं बड़ी। बस इस, साढ़ी कुड़ी घर आए स्हेई सलामत। कुत्थै गेई, कु'न लेई गेआ, कोई लोक लेई गे, कुत्थै गेई? हून यूपी गेदी कुड़ी साढ़ी। कु'दे कन्नै गेई? उद्धर दा बंदा ऐ कोई। हां जी, ते साढ़े कन्नै कुड़ी साढ़ी इत्थै घर पुज्जी दी। रिपोर्ट कराई तुसें? रिपोर्ट कराई दी। केह्ड़े थाने? नगरी थाने। केह् आखदे नगरी चौकी आह्ले? नगरी दाड़े मारदे जी। केह् आखदे तुहानू? ओह् आखदे, "थुआढ़ा कोई बिच हत्थ होना।" में, "साढ़ा हत्थ होंदा, असीं कुड़ी भेजनी ही। साढ़े कदें हत्थ निं, सानूं पता निं इस गल्ल दा कि कुड़ी किद्धर गेई, कि'यां गेई।" सानूं आखदे, "तुहानू सारा पता इस कुड़ी दा ऐ।" कोई गाली गलौच बी कीता थुआढ़े फैमिली कन्नै? ओह् दाड़े साड़े मारे उ'नें, गाली गुली कड्ढा दे, चल कड्ढे करदे, ओह् केह् करना हून। करते हैं और क्या मामला है, आज आप रोष व्यक्त कर रहे हैं? नमस्कार, मैं महेंद्र पाल शर्मा, स्टेट वाइस प्रधान शिवसेना जम्मू कश्मीर। देखिए, 2-3 दिन से इनकी लड़की, जिसकी उम्र कम से कम 17, 17.5 के करीब बताई जा रही है, तो मिसिंग है। इसको लेके ये पूरे लोग मेरे ऑफिस में आए, हमने संज्ञान लिया और दूसरे दिन कठुआ एडिशनल एसपी साहब से मिले और जहाँ एक मैडम जी हैं, एडिशनल डीएसपी हैं अंजना जी, जो 2-3 महीने के कोर्स के लिए आए हैं। काफ़ी अच्छा लगा, उन्होंने भी इस दर्द को समझा, इस बाप के दर्द को समझा। हम उन्हीं के साथ पुलिस स्टेशन नगरी पहुँचे, तो वहाँ पहुँचते अंदर ही उनका जो मुंशी था, उसका रवैया उसी समय देखने को मिला जब एडिशनल डीएसपी मैडम वहाँ खड़ी है और मैं वहाँ खड़ा हूँ। वो बोलता है, "आप लोग सब जानते हो, आपने खुद लड़की को भगाया है।" और मैंने उसको बोला, मैडम ने उसको डांटा। उसके बाद पुलिस पोस्ट भट्ठे पे पहुँचे, जैसे कैसे करके उन्होंने उस आदमी को अरेस्ट किया जिसका इन्होंने नाम बताया था, और उस आदमी को रात को छोड़ दिया। वो जाके, इनका मेरे को फ़ोन आया कि सर, वो हमारे को धमकियाँ दे रहा है। मैंने बोला, "अभी रात हो गई है, कल सुबह दोबारा एडिशनल साहब से मिलते हैं।" लेकिन बीच में इनकी माता जी की तबीयत ख़राब हो गई और ये आना ठीक नहीं समझा। और आज दोबारा एडिशनल साहब से मिले, एडिशनल साहब ने आश्वासन तो दिलवाया, लेकिन एक बात मैं कहना चाहता हूँ, पुलिस का काम है पब्लिक के साथ मिलके रहना। आए दिन ये लोग थानों में पब्लिक मीट का आयोजन करवाते हैं, लेकिन वो थानेदार जिसका नाम राहुल है, वहाँ जो मुंशी है, वो ऐसी अभद्र भाषा का प्रयोग करता है। वो भी एक स्टेट प्रेसिडेंट वहाँ बैठा हो, एक डीएसपी वहाँ बैठी हो, वो लोगों को गाली देने का अधिकार इनको किसने दिया? पुलिस लोगों की हेल्प के लिए होती है, चाहे वो राजस्थान से हैं, चाहे गुजरात से हैं, चाहे हिंदुस्तान के किसी भी कोने से हैं। एक तो उन पर पहाड़ टूटा है, उल्टा उन्हीं को दोष देना और अभद्र भाषा का प्रयोग करना, ये बिल्कुल निंदनीय है। एडिशनल एसपी साहब ने आश्वासन दिलवाया है, अगर उस राहुल पीएसआई पे और मुंशी साहब पे इन्होंने कार्रवाई नहीं की, हम 2 दिन तक देखते हैं, उसके बाद हम हाईवे ब्लॉक करेंगे, क्योंकि मसला किसी की इज्जत से है। बेटी भागी है, उसको लाना पुलिस प्रशासन का काम है। और आज सुबह भी इनकी बेटी से बात हुई और बेटी का जो बात करने का लिहाजा था, जैसे उन्होंने बताया कि वो साफ लफ्ज़ों में कह रही थी, "मैं जहाँ से वापस कठुआ आना चाहती हूँ, लेकिन मेरे को आने नहीं दिया जा रहा।" अरे वे पुलिस ने इनको बोला कि गाड़ी का बंदोबस्त करो, हम यूपी जाने के लिए तैयार हैं। प्रवीण कुमार लड़का दोबारा जब थाने पहुंचा, देखो जी, ये इनका कहना कि उसका आधार कार्ड वगैरह कुछ नहीं है और दूसरे वो अनक्वालिफाइड है, ठीक है। तो जाहिर सी है कि जो वहाँ एप्लीकेशन लगाई गई और मुंशी के कहने पे, मुंशी ने बोला कि 18 साल लिख दो, ये तो पुलिस ही जाने कि इसमें क्या चक्कर है, क्या नहीं है। मेरा तो ये साफ कहना है कि किसी भी स्टेट से हो, किसी भी डिस्ट्रिक्ट से हो, कोई भी आदमी, ये लोग जहाँ से 35 साल से इधर रह रहे हैं, भट्ठे पे काम करते हैं, मजदूरी करते हैं। फैमिली का भी कहना है, विक्टिम का, कि जो अभद्र भाषा का प्रयोग किया, क्या देखते हैं, जो बड़े अधिकारी हैं पुलिस के, क्या कहना चाहेंगे? देखो, अगर पुलिस के, एडिशनल एसपी साहब के संज्ञान में जो बात हमने अभी लाई है, ठीक है, नहीं, हम ऊपर बात करेंगे, मैं एडिशनल डीआईजी, डीजी साहब से बात करूंगा, नहीं, हम हाईवे ब्लॉक करेंगे। सब कुछ बर्दाश्त कर सकते हैं, लेकिन अभद्र भाषा का प्रयोग बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे। पुलिस का काम है पब्लिक से तालमेल चलना। सिर्फ पैसे के लिए पुलिस सारा काम करती है। थाने को उन्होंने एक पैसे का अड्डा बना के रखा हुआ है। अरे, इतनी शर्म करते कि हमारे सामने कौन बैठा है। एक जो अफसर बैठी हैं, एडिशनल डीएसपी साहब बैठी हैं, उसके सामने, जे मेरे सामने की बात है, उसने बोला, "जी, इन लोगों को आप नहीं जानते सर, जो बहनचोद वो ऐसे करते हैं।" रोड ब्लॉक करे, कुछ करेगा तो फिर तो बोलेंगे जी, शिवसेना वाले गलत करते हैं या कोई फलाना गलत करता है। हमारी मांग है, रिक्वेस्ट है आपके जरिए, क्योंकि मीडिया का स्तंभ माना जाता है, कि इन अफसरों पे कार्रवाई हो, जो इनके साथ अभद्र व्यवहार किया गया उसके लिए वो माफ़ी मांगे, नहीं तो फिर इसका सभी लोग, जितना भी राजस्थान से जहाँ लोग काम करते हैं, जितने भी भट्ठे हैं, सभी लोग आके डीसी ऑफिस का घेराव करेंगे, चाहे हाईवे ब्लॉक करेंगे। और इसकी कोई भी अगर मिसहैपनिंग हुई, इसकी सारी जिम्मेवारी नगरी थाने की होगी, एसएसपी कठुआ की होगी, इनकी जिम्मेवारी पुलिस डिपार्टमेंट की होगी। Thank you. जय हिंद, जय भारत।